यीशु सहाय, धर्मेस नाम डंडी मेनोन। मेरे खरची काला गे चाबी जमा नना। मेरे खरची काला गे चाबी जमा नना। अंतिम उल्ला नू काला लगो कालो। महाविचार उल्ला नू काला लगो कालो। अंतिम उल्ला नू काला लगो कालो। महाविचार उल्ला नू काला लगो कालो। बाबस गुसन काला गे चाबी जमा नना। बाबस गुसन काला गे चाबी जमा नना। अंतिम उल्ला नू काला लगो कालो। महाविचार उल्ला नू काला लगो कालो। यीशु गुसन काला गे चाबी जमा नना। यीशु गुसन काला गे चाबी जमा नना। अंतिम उल्ला नू काला लगो कालो। महाविचार उल्ला नू काला लगो कालो। अंतिम उल्ला नू काला लगो कालो। महाविचार उल्ला नू काला लगो कालो। ई सुंदर डंडी खातिर मैडम अबुन धन्यवाद। चुन्हन ती अयंग बंग ख़द्द ख़र्रा ओर्मारिन एन औरंग हूँ धर्मेस की ओरे ती स्वागत नन्दन। बरा नाम इन्ना फिर से औरंग हूँ धर्मेस गही कत्थन सिखरओत। धर्मेस गही कत्थन सिखरना ती मुन्दबी की नाम धर्मेस गुसन बिनती ननोत। मेर्ख़ा नू रऊ सवंग उइय्यू धर्मे बाबा होय, निंग्है बड़ी दया और निंग्है बड़ी चुन्हा तुले एम इसन बरआ ओंगदम। इन्ना निंग्है कत्थन सिखरआ गे एम बरदम। एम्है संगे नीन मना, निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन एम सिखरआ ओंगोम। इन्नन्ता आशीष एमा गे चिआ। एम ओर्माम निंग्है ख़ेक्खा नू सुपुर्दे हुए, ई बिनती यीशुस की नामे ती नेदम, मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण चिआ। आमीन। इन्ना ता पाठ चौकी नवा पाठ हिके, और इन्नन्ता पाठ जे कि इन्नन्ता पाठ ही जे कि शीर्षक रई, दो बार जो है ठगरना, जो कि पिछले सप्ताह जो है नाम पढ़चकत का जो है, प्रतिज्ञा के बारे धर्मेस अब्राहम संगे एकासे प्रतिज्ञा मुन पूरा नन्दस और इन्ना नाम एरदत का जो है, दो बार जो कि ठगरना, ठगरस, दो बार ठगरस, इस तरह से जो है इन्ना ता ख्याल ओना गे कत्था रई, जे कि उत्पत्ति की किताब 27 गही 36 पद नू नाम पढ़दत का जो है, आस बअदस का आस गही नामे याकूब अर्थात, जे कि याकूब मल उइकी रई, आस जो है एंगन दो बार ठगचस, और जो है दो बार अडेगा मारेगा, मारा बअदस। अब एंग्है पहिला उठा गही अधिकार आस जो है होचस केरस, और आस एरा का जो है एंग्है आशीर्वाद अबुन भी जो है ले होचस। फिर आस बअदस का नीन एंगा गे एन्देर आशीर्वाद चिए, एन्देर आशीर्वाद चिआ गे सोचकदय। एन्देर नीन एंगा गे और आशीर्वाद चिआ गे मा सोचकदय। ई मूल पदस्थ जो है कि ख्याल उन्हें कत्था ती नाम सिखरआ ओंगदत का जो है, इसहाक अब पच्चियस केरस, ईसी ख़न्नो हूँ मा ईरी, और अब की अन्ती, जो कि इसन नाम एसावस, जे कि अपन बापस ती ई सवाल नन्दस, एन्देर एंगा गे नीन आशीर्वाद मा चिचकादय। पहिला उठा भी गा आस थकचस के होचस, या 80 सबुन भी होचस, तो एंगा गे और एन्देर आशीर्वाद मा उइकादय एन्ने बअर की। अब नाम एरदत का जो है इसहाक की जो कि दो झन ख़द्दर रिनी एरदत और ईर ही जो है जीवन जो है अलग-अलग ईरी। जो है अयंग ही ख़ोख़ नू रओ बेरी मन्ती इबड़र ही लड़ाई शुरू मनी। अयंग ही ख़ोख़ नू रहचर, आ बारिम जो है अन्ती इबड़र ही लड़ाई, जो कि नाम एरदत ई ख़ीरी नू जो है याकूब जो है बहुत सारे गलतियाँ नन्दस और आस गही जो है आध्यात्मिक कमजोरी बु नाम एरदत तो जो है अपन भाई संगे एकासे जो है विशेष प्रतिज्ञा की करने जो है लड़ाई बुन एरदत। उत्पत्ति 25 की 27 से 34 नू नाम एरदत। याकूब अन्ती अपन तम्बसिन भी धोखा चिदस और अपन कोहाँ भाईस जो है आशीर्वाद अबुन भी जो है आस हड़दस की होदस। इदी गे अन्ती याकूबस जीवन जो है, याकूबस अन्ती अपन जिया बुन बछाबआ गे अन्ती आस गुंगदस। इदी गे अन्ती उत्पत्ति 28 की 10 से 22 नू पढ़ओत, याकूब दूसरा आलर ती भी जो है आस ठगरओस। एकासे का अन्ती अपन बापसिन, अपन भाईसिन धोखा चिच्चस, अन्नेम आस गही जो है विवाह नू जो है धोखा मनी। नाम एरदत का जो है याकूब अन्ती राहेल अबुन प्रेम नना लगियस, उत्पत्ति 29 अध्याय नू नाम पढ़दस, लेकिन लाबान जो आस अन्ती तंग मामुस रहचस, आस जो है याकूबसिन जो है राहेल अबुन बेंजा चिअना गे, बेंजू माख़ा बाकी अन्ती नाम एरदत का जो है लाबानस एकदन अन्ती बेंजा गे याकूबस पसंद नंजकचस, आसिन अदिन मा चिअर केरा अन्ती कोहाँ तंगदन लिया बुन आस गे बेंजा चिदस। इस तरह से जो धोखा मनी और इस तरह से जो है नाम एरदत का जो है याकूब संगे धोखा मनी और आस जो है दोनों आली बुन ख़क्खा गे अन्ती याकूब गे 14 साल असन जो है आस गे खटना पड़रा लाबानस अंदर नू, लाबानस के दोनों पत्नी ख़क्खा गे चलते 14 साल आस याकूब अन्ती खटदस। लेकिन जो है धर्मेस इदी के दौरान भी जो है याकूबस गे बहुत सारे आशीष चिदस, आस गे बहुत सारे ख़द्दर मन्नर और याकूबस गे अन्ती धर्मेस धन दौलत भी चिदस। और यही कहानी जो है महत्वपूर्ण सच्चाई हिके, आलर अन्ती बहुत बार जो है असफल मना ओंगनर, धर्मेस जो है अपन वादा बुन कैसे पूरा नन्दस। इतवार ता पाठ नू नाम एरदत का जो है याकूब और एसाव। याकूब और एसाव इबड़र दू भाई हिकनर, इसहाकस ख़द्दर, एसाव जो है कोहाँ हिकदस और याकूब सन्नी हिकदस। उत्पत्ति 25 अध्याय अदी 31 ती 34 नू नाम पढ़आ ओंगदत, जे कि याकूब और एसाव के बारे नू नाम पढ़दत। और याकूबस और एसावस जीवन ता व्यक्तिगत अपना जीवन गे नाम तुलना नन्दत, जे कि दोनों भाई एक दूसरे ती अलग रअनर। और नाम एरदत का जो है एसाव और याकूबस जनम मन्ना ती पहले दोनों भाई अन्ती अयंग ही ख़ोख़ नू अबड़र लड़नर और अबड़र ही जनम मनी और जनम मन्ना ती नाम एरदत का जो है एसावस गा जो कि ओन्टे अच्छा शिकारी बनदस और जो है मैदान नू जंगल नू रआ गे आस पसंद नन्दस, लेकिन याकूबस गा संत व्यक्ति रहचस और आस एड़पा नुम रआ लगियस। और इस तरह से नाम एकदत का जो है दोनों भाई एकासे अन्ते भिन्न रहचर, उत्पत्ति 27 गही 1 ती 28। इस जो है ईखिरी नू नाम एरदत का जो है एक दूसरे ती जो है किस तरह से भिन्न रहचर। ओन उल्ला कत्था हिके ईखिरी तिंगी का जो है एसाव अन्ते खड़दर किरी कीड़ा ती अन्ती एड़पा बरदस और याकूब अन्ती असगे दाली मंडी चिदस और ई दाली मंडी चिअना ती पहले एसाव से बअदस का नीन एंगा एन्दरा चिए, निंग्है पहला उठा, नीन कोहाँ हिकदय, पहला उठा ही भाग अधिकार अक्कुन एंगा चिए होले गा निंगा गे अन्ती एन दाली मंडी चिओन। एसाव से बअदस का एन अक्कुन कीड़ा ती खेआदन, तो एंगा मंडी चाहिए, एन पहला उठा भाग अक्कुन होअर किरी एन्देर ननोन। तो जो है आस मंडी चिअर किरी पहला उठा बुन जो है याकूब से ले होदस। इस तरह से नाम आगे चल के नाम एरदत का जो है धर्मेस गही तरती जो कि आगे चल के जो है किसी भी आशीष जो है नमा गे अधिक महत्वपूर्ण कि इब्रानी 12:16-17 नू पर तुलना नंदस। धर्मेस अन्ती अब्राहम ती वादा नंदस और इसहाक की रिबका गही वादा अपने किस तरह से जो है ओन्टे रिबका इसहाक की प्रिय ठहरा रई, इस तरह से नाम एरदत। एसाव अन्ती आत्मिक आशीष गही परवाह मल नंदस, परंतु याकूब ई आशीष गही अबुन जो है चाहदस। आगे चल के एरदत का जो है तंग्यो गही योजना उत्पत्ति 27 नू पढ़ा ओंगदत। छल एकासे अन्ती ख़द्दर तम्बस जो कि इसहाक जो कि याकूब गे आशीष चिओस और जो है इन्ना नाम एरा ओंगदत आगे याकूब अन्ती तंग्यो याकूब से सिखाबी और एकासे अन्ती छल ननर किरी जे कि एसाव गे इसहाक आशीष चिऊ रहचस, अदिन भी अन्ती छल ननर किरी याकूब आ आशीष अबुन भी आस ले होदस। अब दोनों जो कि पहला उठा और आशीष अबुन जो है ठगार किरी याकूब जब होदस, तो जो है एसाव अन्ती आसिन, अपन भाईसिन, याकूबसिन पिटा गे बेद्दस, लआ गे बेद्दस, और ई इल्चका ती अन्ती याकूब अपन एड़पा, अपन पद्दा और अपन तंग्यो तम्बन अम्बर किरी अन्ती परदेस कादस और जो है गेच्छा कादस। एसाव गे जो है, इसन नाम एरदत का जो है, सोमवार ता पाठ नू नाम एरदत का एसाव, जो कि याकूब की सीढ़ी एन्ने बअर की एसाव गे पता लग्गिया का सारा आशीर्वाद, सारा पहला उठा आशीर्वाद अक्कुन धोखा ती अन्ती इसहाक ती अन्ती याकूब होचस केरस। इदी गे अन्ती आसिन लआ बेद्दस और इल्चका ती अन्ती याकूब एड़पा ती बोंगदस, जब एड़पा ती बोंगदस तो बेतेल नू अंड़सदस, जब बेतेल जो है गुम्मट की कहानी के साथ जो है जोड़कर ई असन जब आस ओन्टे सोपन एरदस जे कि ख़ेख़ेल ती ओन्टे मेर्ख़ा धर्मेस गूटी ओन्टे सीढ़ी जो है रई अदिन आस सोपन एरदस। ई जो है अद्भुत सीढ़ी एरदस जो है धर्मेस संगे जोड़ के ई उत्पत्ति 28 की 12 नू नाम एरा ओंगदत का जो है, इसन नाम एरदत का जो है सीढ़ी जो है बाबेल की मीनार अबुन भी ईद, लेकिन जो है बाबेल की मीनार के जो है, ईद जो रहचा आलर गे बुद्धि रहचा, आलर जो है बछरआ गे उपाय नना लगिया, लेकिन जो है अत्तुक जो है आलर बछरआ पोल्लोर, लेकिन सीढ़ी जो है एरदत का जो है स्वर्ग तर अंड़सकी रई, लेकिन टावर जो है आद जो है अलग हिके, बाबेल का गुम्मट का टावर जो है आद अलग हिके। इस तरह से इत्ती पहले की जो है याकूब सीढ़ी के बारे में सपन अपने सिरहाना जो है ओन्टे पत्थर अबुन उइदस और जो है आस ख़न्दरदस कादस पत्थर जो है बेत-एल का शब्द चित्र ईद जिसका अर्थ मनी कि परमेश्वर, धर्मेस गही एड़पा एन्ने बअर की नाम एरदत, जो कि याकूब, जे कि धर्मेस के प्रति प्रेम और सम्मान की गहरी भावना ती जो है आस निंदचकादस। इसलिए अदिगंती धर्मेस जे कुछ भी चिओस आस की जो है दसवाँ अंश आस जो है चिआ गे निर्णय नन्दस, याकूब जो है इसन निर्णय नन्दस कि धर्मेस जे कुछ भी चिओस अदिगंती दसवाँ अंश चिआ गे आस जो है निर्णय नन्दस। मंगलवार ता पाठ नू नाम एरदत का जो है याकूब का ठगा गया। उत्पत्ति 29:1 ती 30 नू नाम जब पढ़दत, याकूबस गा लाबान जे कि तंग नमुस रहचस आस हेद्दे केरस, और जो है आस हेद्दे जो है, आस जो है असन नाम एरदत का जो है ओन्टे पखना रई और असन किस तरह से जो है आ पत्थर जो है पखना जो है नमा गे मदद नना गे, जे कि नाम एका जो है हुएं तूसा हेद्दे जो है असन नाम एरदत का जे राहेल संगे आस गही कत्था मनी, याकूब जे कि मेढ़ो ख़ापुर चरवार ती जो है पता लगा कि जे राहेल ने हिके और इस तरह से जो है नाम एरदत का जो है याकूब जो है मेढ़ो ख़ापुर जो है हटाबआ गे बअदस और ख़ापुर जो है मना ननर, इसलिए इदिगंती याकूब आ पत्थर मुन हटाबअदस और राहेल ती अन्ती अपना परिचय होअदस। और ई लेखा अन्ती राहेल संगे याकूबस गही भेंट मुलाकात मनी और पहले भेंट मुलाकात नू अन्ती याकूबस गही राहेल संगे प्यार मनी और आस जो है लाबानस हेद्दे इदिन ख़क्खा गे अन्ती 7 साल खटदस और 7 साल खटअर केरी अन्ती नाम एरदत का जो है अदिन बेंजा चिआ गे लाबानस जो है तैयार मनदस। और जो है जे बेंजा ही सारा योजना मनी, लेकिन माख़ा बारी जो है दुल्हन अबुन जब, जो है कन्या अबुन जब ओन्द्रनर तो जो है कन्या जो है असन जो है एकदम उन आस पसंद नना लगियस, आस जो है मा रहचा, राहेल जो है मा रहचा, आ टाइम जो है अदी तंदई, राहेल ही तंदई जो है कि लिया रहचा, आस जो है अड्डा नू लिया अबुन आस संगे बेंजा मंजा केरा, धोखा ती जो है आस संगे बेंजा मनी काली। और इदिन जब एरदस का के लिया गा मल्ली, ईद जो है राहेल जो मल्ली ईद लिया हिके, तब जो है फिर से लाबान संगे कत्था कमदस और लाबानस फिर से बअदस का जो है नीन अदिन हूँ ख़क्खा बेद्दय होले अन्ते फिर से निंगा गे फिर से 7 साल खटना पड़ारओ, एंगा गे काम नन्ना पड़ारओ। इस तरह से जो है फिर से जो है आस 7 साल खटदस, एन्ने कि 14 साल आस कत्थे काम नन्दस और 14 साल के दौरान जो है दुयो आलेबुन जो है आस ख़क्खदस। इस तरह से जो है नाम एरदत का जो याकूब एसावसिन ठगचस और इसन जो है नाम एरदत तान भी जो है ठगरदस। बुधवार उल्ला पाठ नू नाम बरदत का जो है ओन्टे परिवार गही आशीष। याकूबस की जो है लाबानस जो है अंतिम 7 साल जो है काम नन्दस और भारी बोझा उठाबअदस और जो है धर्मेस अन्ती याकूबस गे भी आशीष चिअदस। याकूब 12 अध्याय और नाम एरदत जो कि 11 झन ख़द्दर बन्नर और इस्राएल गही आस तम्बस बन्दस, उत्पत्ति 29, 31, 30 में इस तरह से नाम आगे चल के आबदत। याकूब जो है इस्राएली कहलारदस और आस की जो है संतान आलर किस तरह से ईश्वर की आशीष के अनुसार आगे बढ़नर। और इस तरह से नाम इसन एरदत का जो है पारिवारिक संबंध जो है लिया गे भी ख़द्दर मन्नर, राहेल गे भी ख़द्दर मन्नर, अलग-अलग नामे जो है इसन नाम बाइबल नू ख़क्खा ओंगदत। उत्पत्ति 29 जो है 31 अध्याय नू जे रूबेन सी जनम मनी और जे है धर्मेस गही ओरे ती अन्ती ईद ओन्टे उपहार हिके, और धर्मेस अन्ती लिया बओन अन्ती शांति चिअदस का जो है आस गही ओन्टे ख़द्दस मनोस। लिया अन्ती दूसरे ख़द्दसिन हूँ सिमोन नामे उई और सिमोन का जे काम हिके साम से आया है बरचका और इदी अर्थ हिके सुना। धर्मेस अन्ती गहरे दर्द अबुन जो है आस मेंदस। इस तरह से जो है नाम एरदत का धर्मेस अन्ती ए पारिवारिक। आगे नाम एरदत का बृहस्पतिवार की पाठ नू याकूब छोड़ देता है। याकूब अन्ती कई साल तक आस लाबान संगे काम नंदस, लाबान संगे सेवा चिदस और आस जो है, आस गही एक विश्वस्त वफादार कामगार, काम ननू आलस जो है अपना मामुस गही एड़पा नू आस मेहनत नंदस और आस जो है आगे चल के नाम एरदत का उत्पत्ति 30, 25, 32 नू नाम पढ़ोत तो आखिरी जो तिंगी याकूब लाबान को एन्देर कारण तिंगदस का जो है, इसन नाम आगे चल के एरदत लाबान सी जोंख़र और जो है याकूब सी जोंख़र नू जो है लड़ाई मनी और ई जमन एरर की जो है, याकूब अपन काला गे चाहदस और लंबा समय के बाद नू जो है, याकूब अपन एड़पा काला गे आस उठदस, जे कि असन एड़पा काला गे समय नाम एरदत। याकूब सी ख़द्दर और लाबान सी ख़द्दर, जे कि बहुत पहले याकूब काला बेद्दलियस, लेकिन जो है याकूब, जे कि याकूब एसाव ती मिलरआ गे एल्चा लगियस और जे कि याकूब सी धन से जलते ईर्ष्या ननालियस और याकूब गे इल्चका रहचा कि आस जो है, आसिन जो है, लाबान सी ख़द्दर आसिन हानि ननोर और आस गही धन संपत्ति अदिन ख़ड़आ गे कोशिश ननोर। इन्ने बअर करी इजी होट तिंगी। इदी गे अन्ती नाम एरदत का आगे चल के जो है, याकूब लाबान ती बहुत साल के बाद नू जो है अपन एड़पा काला गे उरकुदस। और इस्ते गे अन्ती नाम अख़आ ओंगदत का जो है, आलर चुंचका आलर गे ओन्टे जो है धर्मेस गही नया योजना, नया अध्याय शुरू मनी। शुक्रवार ता पाठ नू नाम एरदत का जो है, धर्मेस अन्ती याकूब सिन चुन्दस। याकूब जे कि धर्मेस सिन जो है, याकूब अन्ती धर्मेस गही अनुग्रह हकदत और जो है नाम एरदत का जो है, याकूब सिन अन्ती धर्मेस बड़ी दया नन्दस, और आस गे जो है, कई सफलता आस गे ख़क्खरी। नाम एरोत तो जो है एकासे अन्ती अपन भाई सिन धोखा चिच्चकचस, तम्बस ती झूठ बलअर करी आशीर्वाद होचकचस, लेकिन जो है धर्मेस आस ती जो है, आसिन दया नन्दस। इन्ना नाम इत्ती नाम सिखरआ ओंगदत का जो है, नमन जो है धर्मेस दया नंजका बेद्दस, नमन धर्मेस जो है चोन्हा नंजका बेद्दस, और नाम धर्मेस जे कि याकूब सी जीवन में दे है, तो जो है बहुत सारे झूठ बोलने के चलते आस गे जो है जोखिम बरचा और नुकसान मंजा, लेकिन जो है, धर्मेस आसिन जो है, अगुवाई नन्दस, पुनः धर्मेस दे बरअर करी, भगोड़ा मनर करी भी जो है आस बरअर करी, परमेश्वर जो है कि धर्मेस जो आसिन एरदस और जो है बहुत बार जो है याकूब निराश मनदस, लेकिन धर्मेस जो है आसिन एकासे महिमा नना गे चुन्दस, जैसे इस धर्मेस जो है इन्ना नमन चुंचकस बेद्दस और धर्मेस एरदस का जो एकासे ती सीढ़ी जो कि धर्मेस की योजना रई, जे कि नाम एरा ओंगदत। इस तरह से इन्ना नाम धर्मेस हेद्दे बरओत का जो है, इन्ना ता पाठ ती नाम सिखरओत का जो है, धर्मेस नम्है खातिर अन्ती दुलार नन्दस, याकूब सिन दुलार नन्दस और आगे चइल के जो है, इस्राएलियों का पिता बातारा, जो कि इस तरह से इन्ना बरना एंग्है चोन्हन्ता दुलारो आयन बंगरो, नाम इन्ना धर्मेस ती गेच्छा मंजका रअदत, लेकिन धर्मेस इन्ना नमन दुलार नन्दस, नाम धर्मेस हेद्दे बरओत तो नमन धर्मेस दुलार ती चोन्हन्ती अन्ती अगुवाई ननोस और आगे चल के नाम जो है धर्मेस संगे जोड़रआ ओंगोत। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन। इन्नन्ता नया अध्याय सिखरना खातिर ओर्मर गे एन धन्यवाद चिअदन। बरा नाम इन्नन्ता अध्याय बोन यहीं अंत ननोत और अगले अध्याय तक नाम इंतजार ननोत और धर्मेस के कत्थन अगले सप्ताह फिर से सिखरोत। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन। बरा नाम इन्नन्ता अध्याय पाठ बोन अंत नन्ते हुए नाम बिनती ननोत। मेरख़ा नू रऊ सवंग उइय्यो धर्मे बाबा होय, एम औरम हूँ निंग्है छमे बरदम, दरा निंग्है ती गोहरारदम, एम्है ओर्मर ही पापा नीन छमा नना, इन्ना नीन एमा गे आशीष चिआ प्रभु, एम गा निंग्है ती गेच्छा मंजकम बेद्दम, लेकिन नीन एमन दुलार नंजकय, चोन्हा नंजकय, इन्ना बरा, ए चोन्हा तुले एमन बछाबआ, और आ राज गही भागी मना ओंगोम। इन्ना बहुत आलर दुखे नू रअनर, खिलपत नू रअनर, आर संगे मना, आर ही रोगे दुखे नीन दूर नना, और रोगे ती, दुखे ती और परेशानी ती छुटकारा ख़क्खर के निंग्है महिमा और निंग्है स्तुति नना ओंगोर। इन्ना ओर्मर गे निंग्है आशीष चिआ। और ई बिनती यीशुस गही नामे ती नेदा मेना दरा निंग्है मेरख़ा राजी नू ग्रहण चिआ। आमीन। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन। आमीन।